Mom recording a studio, Ami. Presented by Bihari Films. ते कैसन बारे गे ते कैसन बारे गे ते कैसन बारे गे ते कैसन बारे गे दिल तोड़ देले काहे छोड़ देले तोहे बाउरू ना कहीं तका कहीं रंजितवा के संग अशोकवा के संग विकासवा के संग देखी रंजितवा के संग अशोकवा के संग विकासवा के संग देखी कैसन बारे गे ते कैसन बारे गे ते कैसन बारे गे ए कैसन बारे गे दिल तोड़ देले काहे छोड़ देले तोहे बाउरू ना कहीं तका कहीं कब सोनुआ के संग मंतोषवा के संग संतोषवा के संग देखे कब सोनुआ के संग मंतोषवा के संग संतोषवा के संग देखे Arun Babu. Arun Babu. Gopalganj. ते प्यार के नशा में है नशाइल बारे गे तोरा लाजो नहीं खेला गत कई बे धराइल बारे गे ते प्यार के नशा में है नशाइल बारे गे तोरा लाजो नहीं खेला गत कई बे धराइल बारे गे दिल तोड़ देले काहे छोड़ देले अब बाउरू न कहीं तका कहीं पर मुधावा के संग विनोधावा के संग भूपेनावा के संग देखे पर मुधावा के संग विनोधावा के संग भूपेनावा के संग देखी Arun Babu. Arun Babu. Gopalganj. तोड़ चढ़ल बा जवानी सब साटल चाहिए रे तनी बच के रही है गोरिया सब चाटल चाहिए रे तोड़ चढ़ल बा जवानी सब साटल चाहिए रे तनी बच के रही है गोरिया चाटल चाहिए रे दिल तोड़ देले काहे छोड़ देले अब बाउरू न कहीं तका कहीं अनिलवा के संग नीतीशवा के संग सतेंद्र के संग देखे अनिलवा के संग नीतीशवा के संग सतेंद्र के संग देखे ते कैसन बारे गे ते कैसन बारे गे कैसन बारे गे ते कैसन बारे गे दिल तोड़ देले काहे छोड़ देले तोहे बाउरू ना कहीं तका कहीं अरुणवा के संग चंदनवा के संग सुदर्शन के संग देखे अरुणवा के